मुंह लगा के। वाह रे भौजी भंसरी वाली, वाह बहुत अच्छा। ढोरी में मुंह लगा के ए तहार बहिन चोरो, तहार कहे के मतलब का बा कि मतलब तोहर भतार ढोरी में मुंह लगा का करता, तहार झाड़ छिलता का तनी आगे बोलता त का हाल बा भाई। त आज हम फिर से प्लाई कैले बानी अवधेश प्रेमी, विकी राज एंड एक बुढ़छुछुनर भैया के। भाई लोग कसम से कहनी आज के वीडियो इतना गाना फायर बा कि देखे में बहुते मजा आई। जैसे कहा था कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखा और देखला के बाद में भूल जाओ। तो बिना कोनो लाना लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। अच्छा सैया ढोरी में मुंह लगा के सकी पुपही बजावेला। अब सुना भाई लोग, भौजी के भतार ऐसा मिलल बा कि भौजी के ढोरी में मुंह लगा के पुपही बजावता। ए तहार बहिन चोदो भौजी आ पटवा के ना पेलेला। तहार बहिन चोदो हो कैसे ढोरी में मुंह लगा के। तहार बहिन चोदो भौजी उ तहार भातार बारे हो। अब ढोरी में मुंह लगावे तथा झांटी में मुंह लगावे वो से हमरा कुछ ले देखने के। लेकिन एगो बतिया के तू बार बार मत कह कि सैया ढोरी में मुंह लगावेला, पटा के पेल दम तहार बहिन चोदो मुत देबू। अब पटा के ना पेल देला तारा बहनी के झाड़ चिलो वो लहंगा उठा के। तो सुन तारा भाई लोग कि सैया ढोरी में पुपही लगा के, ढोरी में सैया मुंह लगा के पुपही बजावेला। बहन जो आजकल ऐसा दिन हो गल बा कि भौजी के भतार भौजी के ढोरी में लगा के पुपही बजावेला। तार बहन जो पटा के पेली तू बड़ी मजा आई। बाहर तारा बहनी के गाड़ी में बाहर के लंड पेलो, वाह बहुत अच्छा। कि सजना कल रात में लेते लेते सो गए। अब सुना भाई लोग आज तोर बहिन चोदो ए भौजी ई सब के पता बा कि सब के भता लेला के बाद में सुतेला। ई ना कि मुठ मार के ता मुंह पे गिरा दी कि चाटे के पड़ी। तार बहिन चोदो सजना रात लेते लेते सुत गए आ पटा के झाड़ ना छीन ले। तार बहिन चोदो भौजी उ तहार भातार हवे। अब लेके सुतत चाहे मुठ मांगे तो मुँह पर गिरा के सुतत, ओ से हमरा कोनो मतलब नहीं है। लेकिन जैसे कहत तारू कि सजना रात लेते लेते सुत गईले, ई तहार बात सुनला के बाद में मन तो करता है गाड़ी में कूद के पेल जे कहनू हम पेल ही नहीं खी। तहार बहिन चोदो भौजी मतलब तू का चाहता हो कि पटा के हमू पेल दी। बेहतर भाई लोग भौजी गाना सुनला के बाद में मन तक करता इतना पेली आ कहीं बाद में हम पहले नहीं किए। लेकिन ये कौन गाना भाई लोग कि सजना रात लेते लेते सो गए आ तो बहिन चोदो ए भौजी तलार चटबू देखे के मन बारा करे सार्थ नहीं तला पे तकता। जब तहार देखे के मन करता भौजी के लहंगा उठावा देख ला कैसन बा। तहार बहिन चोदो बड़ी प्यार से कहता कि भौजी देखे के मन करे। तहार बहिन चोदो इतना पटा के पेलम नु हगबा कम आ मुतबा ज्यादा। जब हिले लू तो अप डाउन करे। अच्छा हिले लू तो अप डाउन करे। अब देखा भाई लोग भैया के नजर भौजी के जबन बा। अब भौजी कहत न भैया भौजी से कहता कि भौजी हमारा देखे के बड़ी मन करता आ जौन तहार जरूरत में आप डाउन करे। अब देखा भाई लोग हम कसम से कहते हैं आजकल के भौजाई से के जोबन हेता तो होगा तो डोलबे करी काहे ना डोली यार। जब बहनों को भतार दाब के लटका दी तो डोली ना गोट रहेगी कोनो आ या दाब के चल जाएगी। जब पीसेलू मसाला का कहत तारा कि जब पीसेलू मसाला ए सारता तार कहे के मतलब का बा ना। तार बहिन चोदो तो बताओ हम कहे के मतलब का बा। सुन तारा भाई लोग केंती भौजी कहता कि जब पीसेलू मसाला तार बहिन चोदो आगे बढ़ता तार कनु पिलाई करतनी। बारे तारा बहिनी के गाड़ी में बिस्कोपरा पेलो, वाह बहुत अच्छा। कि जब पीसेलू मसाला तो दोनों डोलेला। अब देखा सारा बुढ़ छुछुनर इस सब के पता बा कि भुजाई के जोबनू लटक के हेता तो हो जाला। अब मसाला पीसी तो पक्का बा डोलबे करी। ऐसे भी तो बहन लटकल बा तो डोली न कहा तार बहन जो गोट रही कोनो दाई आ दाब के फुलाइए दी। तो बस भाई आज के यही पहले वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम कमेंट करम और भाई लोग चैनल सब्सक्राइब करम काहे कि ऐसा वीडियो बहुते गाना फाड़ आई। इसे कहल चाहते नहीं वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दिया। फिर से मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय बिहार जय बिहारी।